श्रीदत्तात्रेय नमः। नमः श्रीगुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। सुरेशं वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतियुक्तभालं च जटामुकुटमण्डितं सुदीप्तो कुण्डलो कर्णे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वानमामि जगत्रातः श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। राजराजन् महाराजन् कीर्तिवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। अनसूयोदराजातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्नेयं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारीव्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। कदा योगे कदा भोगे बलालीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्तिं च श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयोन्माद ग्रहपीडाविनाशकं दारिद्र्यव्यसनं हारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोगस्त्रेः जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिं मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्ण श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्ते मधुरे वाक्ये श्रीदत्तात्रेय स्तुतिपरं साक्षात् व्यक्तस्वयं ब्रह्म श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं श्रीदत्तात्रेय स्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्र धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवेत् लक्ष्मी अप्राप्तो लभते क्षणात्। त्रिसन्ध्याजपमानस्य श्रीदत्तात्रेय स्तुतिपरं तस्य रोगभयं नास्ति
दीर्घायुर्विजयी भवेत्। कूष्माण्डो डाकिनी यक्षः पिशाचो ब्रह्मराक्षसं स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। एकविंशतिः श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतः प्रातरुत्थाय साक्षात् देवं सपश्यति। नमः श्रीगुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। सुरेशं वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतियुक्तभालं च जटामुकुटमण्डितं सुदीप्तो कुण्डलो कर्णे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वानमामि जगत्रातः श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। राजराजन् महाराजन् कीर्तिवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। अनसूयोदराजातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्ज्ञेयं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। कदा योगे कदा भोगे बलालीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्तिं च श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयोन्माद ग्रहपीडाविनाशकं दारिद्र्यव्यसनं हारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोगस्त्रेः जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिं मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्ण श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्ते मधुरे वाक्ये श्रीदत्तात्रेय स्तुतिपरं साक्षात् व्यक्तस्वयं ब्रह्म श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं श्रीदत्तात्रेय स्तुतिस्तोत्रं
सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्र धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवेत् लक्ष्मी अप्राप्तो लभते क्षणात् त्रिसन्ध्या जपमानस्य श्रीदत्तात्रेयस्तुति परं तस्य रोगभयं नास्ति दीर्घायुर्विजयी भवेत् कुष्माण्डो डाकिनी यक्षः पिशाचो ब्रह्मराक्षसं स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतः प्रातरुत्थाय साक्षात् देवं सपश्यति। नमः श्रीगुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। सुरेशं वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतियुक्तभालं च जटामुकुटमण्डितं सुदीप्तो कुण्डलो कर्णे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वानमामि जगत्रातः श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। राजराजन् महाराजन् कीर्तिवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। अनसूयोदराजातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्ज्ञेयं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। कदा योगे कदा भोगे बलालीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्तिं च श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयोन्माद ग्रहपीडाविनाशकं दारिद्र्यव्यसनं हारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोगस्त्रेः जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिं मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्ण
श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्ते मधुरे वाक्ये श्रीदत्तात्रेय स्तुति परम। साक्षात् व्यक्त स्वयं ब्रह्म श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं श्रीदत्तात्रेय स्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम्। अपुत्रो लभते पुत्र धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवेत् लक्ष्मी अप्राप्तो लभते क्षणात्। त्रिसन्ध्या जपमानस्य श्रीदत्तात्रेय स्तुति परम। तस्य रोगभयं नास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डो डाकिनी यक्षः पिशाचो ब्रह्मराक्षसम् स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतः प्रातरुत्थाय साक्षात् देवं स पश्यति। नमः श्रीगुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। सुरेशं वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतियुक्तभालं च जटामुकुटमण्डितं सुदीप्तो कुण्डलो कर्णे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वानमामि जगत्रातः श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। राजराजन् महाराजन् कीर्तिवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। अनसूयोदराजातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्ज्ञेयं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। कदा योगे कदा भोगे बलालीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्तिं च श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयोन्माद ग्रहपीडाविनाशकं दारिद्र्यव्यसनं हारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोगस्त्रेः जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे
श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिं मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्ण श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्ते मधुरे वाक्ये श्रीदत्तात्रेय स्तुतिपरं साक्षात् व्यक्तस्वयं ब्रह्म श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं श्रीदत्तात्रेय स्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्र धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवेत् लक्ष्मी अप्राप्तो लभते क्षणात्। त्रिसन्ध्या जपमानस्य श्रीदत्तात्रेय स्तुतिपरं तस्य रोगभयं नास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कूष्माण्डो डाकिनी यक्षः पिशाचो ब्रह्मराक्षसं स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतः प्रातरुत्थाय साक्षात् देवं सपश्यति। नमः श्रीगुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। सुरेशं वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतियुक्तभालं च जटामुकुटमण्डितं सुदीप्तो कुण्डलो कर्णे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वानमामि जगत्रातः श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। राजराजन् महाराजन् कीर्तिवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। अनसूयोदराजातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्ज्ञेयं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। कदा योगे कदा भोगे बलालीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्तिं च
श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयोन्माद ग्रहपीडाविनाशकं दारिद्र्यव्यसनं हारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोगस्त्रेः जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिं मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्ण श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्ते मधुरे वाक्ये श्रीदत्तात्रेय स्तुतिपरं साक्षात् व्यक्तस्वयं ब्रह्म श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं श्रीदत्तात्रेय स्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्र धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवेत् लक्ष्मी अप्राप्तो लभते क्षणात्। त्रिसन्ध्या जपमानस्य श्रीदत्तात्रेय स्तुतिपरं तस्य रोगभयं नास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डो डाकिनी यक्षः पिशाचो ब्रह्मराक्षसं स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतः प्रातरुत्थाय साक्षात् देवं सपश्यति। नमः श्रीगुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। सुरेशं वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतियुक्तभालं च जटामुकुटमण्डितं सुदीप्तो कुण्डलो कर्णे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वानमामि जगत्रातः श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। राजराजन् महाराजन् कीर्तिवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। अनसूयोदराजातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्ज्ञेयं
श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारी व्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। कदा योगे कदा भोगे बलालीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्तिं च श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयोन्माद ग्रहपीडाविनाशकं दारिद्र्यव्यसनं हारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोगस्त्रेः जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिं मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्ण श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्ते मधुरे वाक्ये श्रीदत्तात्रेय स्तुतिपरं साक्षात् व्यक्तस्वयं ब्रह्म श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं श्रीदत्तात्रेय स्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्र धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवेत् लक्ष्मी अप्राप्तो लभते क्षणात्। त्रिसन्ध्या जपमानस्य श्रीदत्तात्रेय स्तुतिपरं तस्य रोगभयं नास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डो डाकिनी यक्षः पिशाचो ब्रह्मराक्षसं स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतः प्रातरुत्थाय साक्षात् देवं सपश्यति। नमः श्रीगुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। सुरेशं वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतियुक्तभालं च जटामुकुटमण्डितं सुदीप्तो कुण्डलो कर्णे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वां नमामि जगत्रातः
श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। राजराजन् महाराजन् कीर्तिवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। अनसूयोदराजातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्ज्ञेयं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारीव्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। कदा योगे कदा भोगे बलालीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्तिं च श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयोन्माद ग्रहपीडाविनाशकं दारिद्र्यव्यसनं हारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोगस्त्रेः जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिं मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्ण श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्ते मधुरे वाक्ये श्रीदत्तात्रेय स्तुतिपरं साक्षात् व्यक्तस्वयं ब्रह्म श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं श्रीदत्तात्रेय स्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्र धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवेत् लक्ष्मी अप्राप्तो लभते क्षणात्। त्रिसन्ध्या जपमानस्य श्रीदत्तात्रेय स्तुतिपरं तस्य रोगभयं नास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डो डाकिनी यक्षः पिशाचो ब्रह्मराक्षसं स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतः प्रातरुत्थाय साक्षात् देवं सपश्यति। नमः श्रीगुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। सुरेशं वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं
श्रीदत्तात्रेय नमोऽस्तुते। विभूतियुक्तभालं च जटामुकुटमण्डितं सुदीप्तो कुण्डलो कर्णे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तुते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वानमामि जगत्रातः श्रीदत्तात्रेय नमोऽस्तुते। राजराजन् महाराजन् कीर्तिवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तुते। अनसूयोदराजातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्नेयं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तुते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारीव्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव श्रीदत्तात्रेय नमोऽस्तुते। कदा योगे कदा भोगे बलालीलाभिशोभितं दशरत्नपङ्क्तिं च श्रीदत्तात्रेय नमोऽस्तुते। भूतबाधाभयोन्माद ग्रहपीडाविनाशकं दारिद्र्यव्यसनं हारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तुते। चतुर्दशां भृगोगस्त्रेः जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तुते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तुते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिं मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्ण श्रीदत्तात्रेय नमोऽस्तुते। भृगुक्ते मधुरे वाक्ये श्रीदत्तात्रेय स्तुतिपरं साक्षात् व्यक्तस्वयं ब्रह्म श्रीदत्तात्रेय नमोऽस्तुते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं श्रीदत्तात्रेय स्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्र धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवेत् लक्ष्मी अप्राप्तो लभते क्षणात्। त्रिसन्ध्या जपमानस्य श्रीदत्तात्रेय स्तुतिपरं तस्य रोगभयं नास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डो डाकिनी यक्षः पिशाचो ब्रह्मराक्षसं स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतः प्रातरुत्थाय साक्षात् देवं सपश्यति। नमः श्रीगुरुदत्तं दत्तदेवं जगद्गुरुं निष्कलं निर्गुणं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तुते। सुरेशं वन्दितं देवं त्रैलोक्यलोकवन्दितं हरिहरात्मभुवन्द्यं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तुते। ब्रह्मलोकेषु भूतेषु शङ्खचक्रगदाधरं पाणिपात्रधरं देवं
श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। निर्मलं रक्तवर्णं च सुन्दरं स्वाङ्गशोभितं सुलोचनं विशालाक्षं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतिशोभितं देहं हारकेयूरराजितम् अनन्यकरुणाकारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। विभूतियुक्तभालं च जटामुकुटमण्डितं सुदीप्तो कुण्डलो कर्णे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्रसन्नवदनं देवं भुक्तिमुक्तिप्रदायकं त्वानमामि जगत्रातः श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। राजराजन् महाराजन् कीर्तिवीर्यवरप्रदं सुभद्रं भद्रकल्याणं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। अनसूयोदराजातम् अत्रिमुनिसमुद्भवं विरक्तं योगिभिर्नेयं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। दिगम्बरं तनुश्रेष्ठं ब्रह्मचारीव्रते स्थितं भिक्षुं च दण्डिनं चैव श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। कदा योगे कदा भोगे बलालीलाभिशोभितं दशनरत्नपङ्क्तिं च श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। भूतबाधाभयोन्माद ग्रहपीडाविनाशकं दारिद्र्यव्यसनं हारं श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। चतुर्दशां भृगोगस्त्रेः जन्ममार्गशीर्षे शुभं यस्य तं तारकं वन्दे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशकं वन्दितं योगिभिः सर्वे श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। ज्ञानिनं साक्षिणं देवं गतिं मोक्षप्रदायकम् आत्मभुवं वरं कृष्ण श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। भृगुक्ते मधुरे वाक्ये श्रीदत्तात्रेय स्तुतिपरं साक्षात् व्यक्तस्वयं ब्रह्म श्रीदत्तात्रेय नमोऽस्तु ते। प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाशप्रभञ्जकं श्रीदत्तात्रेय स्तुतिस्तोत्रं सर्वकार्यप्रदायकम् अपुत्रो लभते पुत्र धनधान्यसमन्वितं राजमान्यो भवेत् लक्ष्मी अप्राप्तो लभते क्षणात्। त्रिसन्ध्याजपमानस्य श्रीदत्तात्रेय स्तुतिपरं तस्य रोगभयं नास्ति दीर्घायुर्विजयी भवेत्। कुष्माण्डो डाकिनी यक्षः पिशाचो ब्रह्मराक्षसं स्तोत्रश्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय। 21 श्लोकानां यः सहस्रजपे नरः प्रयतः प्रातरुत्थाय साक्षात् देवं स पश्यति।